माँ, मोर सबो लुगरा के साया अउ पोलखर मन ला लुगरा के अंदर में रख दे हस ना? हाँ बेटी, सबो पोलखर अउ साया मन ला लुगरा के अंदर रखे हंव जोड़ी जोड़ी। हाँ माँ। जल्दी जल्दी सबो ल जोर प्रिया। हाँ बुआ। ए बार भी मोरे ढेरहिन बने के पारी हरे। मोर किस्मत अत्तेक अच्छा हे ना कि 3 साल से लगातार ढेरहिन बनत हंव। मोला तो ढेरहिन बन के अलग ही सुकून मिलथे। अउ घर में अकेल्ला शादीशुदा बुआ होए के कारण सब झन मोर नखरा उठाथे। अउ मोला ज्यादा कुछु ना करके भी मोला बने बने लुगरा मिल जथे। फेर एमन अभी तक मोला पूछे काबर नइ हे? अच्छा हाँ, ए बार तो मधु तको हे। कहीं एमन मधु ला ढेरहिन बनाए के बारे में तो नइ सोचत हे ना? फेर ओला काबर सोचही, ओला तो ज्यादा कुछु नइ आय अभी। फेर कहीं सोचत होही त एक घाव पूछ ही लेथों। ते का सोचत हस गुड्डी? कुछु नहीं भाभी, मैं बस सोचत रहेंव कि ढेरहिन के तको त अब्बड़ काम होथे ना, फेर ते चिंता मत कर भाभी, मैं सब संभाल लुहूँ। फेर गुड्डी, मैं सोचत रहेंव कि ए साल ते थिरा जा, मैं मधु ला कहूँ ढेरहिन बने बर, काबर कि वहू अभी बिहाव करके गे हे, त ओला भी तो मौका मिलना चाहिए ना ये सब सीखे के। हाँ भाभी, मोला कोनो तकलीफ नइ हे, ओ बने या मैं बनों, ढेरहिन तो बनतेच हन ना। फेर ओ अभी नवा नवा हे, ज्यादा कुछु नइ सीखे हे, अउ शादी बिहाव में तो कुछु गलती नइ होना चाहिए कथे। त ते बने सोच ले भाभी। हाँ, यहू बात सही हे। फेर मोला मधु ऊपर पूरा भरोसा हे, ओ अपन हर जिम्मेदारी ला अच्छा से निभाथे, त ओ यहू जिम्मेदारी ला अच्छा से निभाही। वइसे हमन एक काम करथन ना, मधु से ही पूछ लेथन। रुक, मैं बुलात हूँ मधु ला। हाव। मधु, ए मधु। हाँ भाभी, का होगे? मधु, मैं अउ प्रिया यही चाहत रहेन कि ते एकर शादी में ढेरहिन बनस। मैं ढेरहिन बनहूँ? फेर भाभी, मोला तो कुछ नियम तको नइ पता हे। ते दीदी ला ही बना दे भाभी ढेरहिन। गुड्डी भी तो यही चाहत हे कि ते ढेरहिन बनस मधु, है ना गुड्डी? हाव, बन जा मधु। अउ मोर प्रिया भी तो यही चाहत मधु कि ते ढेरहिन बनस। ते घर ले जात जात ओकर ए इच्छा ल पूरा कर दे मधु। अब सब झन यही चाहत हो तो मोला कोनो दिक्कत नइ हे भाभी। अउ रही बात मोर प्रिया के, त ए घर से जाए से पहिली ओकर हर इच्छा ल पूरा करना चाहत हूँ भाभी। अउ ए घर से जाए से पहिली ही काबर, हमेशा ओकर हर इच्छा पूरा करहूँ भाभी।